जोहार, जय मूल निवासी। आदिवासीरो नम्है पुरखर हुल्लोन तिम परतान अम्मन अरा ख़ेख़लन बछाबआ गे लड़ते बरचका रअनर। अक्कुन हूँ लड़आ लगनर। एकासे का नीम इसन इदा बैनर नू एरा लगदर, अडानीसिन खेदआ, हंसदियोन बछाबआ। आदिवासीर गही इदिम ओन्टे नारा हिके। एरा लगदर का छत्तीसगढ़ नू एन्देर मना लगी, अवंदा कोहाँ हंसदा परतान, हंसदेव परता रई मला, आ परतान खंडा लगनर। अडानी कंपनी असन लक्की रई। नीम एरा ओंगदर का परता, अम्म का ख़ेख़ेल, ईद होरमार ही दिम हिके। पहें परता, अम्म और ख़ेख़ेल ही लड़ाई ने तहें लड़ई, सिर्फ आदिवासीर। आदिवासीरिन अम्बर की दोसर आलर ने हूँ इदी ही लड़ाई मा लड़नर। नीम एरा लगदर का आदिवासीरिन ने तहें संगे चिआ ले अक्कुन एरा। इन्दा बग्गे बग्गे डिलिस्टिंग ही आंदोलन चलाबअनर आलर, धरम ही आंदोलन चलाबअनर, मंदिर मस्जिद गिरजा एड़पा ही आंदोलन चलाबअनर, लेकिन आदिवासीरिन ने तहें मदद ननी। आदिवासीर कभी भी मंदिर मस्जिद गिरजा एड़पा ही लड़ाई कभी मा लड़चका रहचर। और हुरमी उल्ला तिम, हुल्लो तिम आर परतन बछाबआ गे लड़ाई लड़नर, ख़ेख़लन बछाबअना ही लड़ाई लड़नर, अम्मन बछाबअना ही लड़ाई नन्नर। का ई जे प्रकृति रई, पर्यावरण रई, इस्ता जे शुद्धता रई, इबड़ा दव चीजन बछाबआ गे हुरमी उल्ला ईर लड़ते बरचका रअनर और नम्है पुरखर अक्कुन हूँ लड़आ लगनर। नीम एरा लगदर का नम्है जे भारत सरकार रई, जे केंद्र सरकार रई, आद एन्दरा एन्दरा कानून कमआ लगी। छोटे ती छोटे कानून, कोहाँ ती कोहाँ कानून, मने रकम ही कानून, कानून तिम एकअम कत्थन हूँ मनता ओंगनर, कानून तिम एकअम कत्थन अम्मता ओंगनर। तो कानून दिकिम ओन्टे हथियार हिके, कानून दिकिम ओन्टे औजार हिके। एकदा कि नम्है समाज नू एका कत्थन मनना रई, एका कत्थन मा मनना रई, अबड़ान कानून दिकिम तेंगो। तो अक्कुन नीम एरा लगदर कि छत्तीसगढ़ नू जे हालात एकदम पैदा मंजा केरा, अक्कुन चुनाव कटिक उल्ला बितरकी रई, बितरकी रई मला। और एरा छत्तीसगढ़ नू भाजपा सरकार असन बंचा, भाजपा तर अक्कुन छत्तीसगढ़ राजिन एरोर खोजोर, अस्ता हालात का एकअम हूँ रओ आलर ही उज्जना ओक्कना अदिन भाजपा सरकार रई आदिम असन एरो खोजो और असन केंद्र सरकार गे अदिनर हिसाब किताब चिओर। तो नीम एरा लगदर का आदिवासीर असन एन्दरा हालात रई। आदिवासीर गे एन्ने मना ओंगी कि आदिवासीर ही उज्जना ओक्कना नू सरकार ही नियम कानून ही एन्दा बग्गे प्रभाव मनी, एन्दा बग्गे फायदा मनी, एन्दा बग्गे नुकसान मनी, आद कानून मइय्याँ रई। अक्कुन नीम एरा लगदर कि आदिवासीर एकासे आरिन धरम ही नामे ती आरिन लड़ाई नन्ता लगनर। धरम ही चाड़ होरमा आलर गेम रई, पहें आदिवासीर ही धरम दिकिम अलग रई। आर ही धरम का आदिवासीर ही जे धर्मे, ईद ने तहें हिके आदिवासीर नेकन बछाबआ गे लड़नर, आदिवासीर इन्ना गुटी तम्है धरम एन्दरा हिके, अदिन इन्ना गुटी आदिवासीर बल्ला लगियर, एन्देरगे कि आर धरम ननखना होले आर धरम ही लड़ाई लड़ओर पकेस। लेकिन आदिवासीर प्रकृति नखनर, प्रकृति ही दिकिम हुरमी चीजन आर अदी फायदा, अदी ही नुकसान, अदी ही हर प्रकार ही जिंदगी नू एन्दरा मनी अदिन आर अख़नर। औंगे आदिवासीर प्रकृति ही लड़ाई लड़नर, धरम ही लड़ाई आदिवासीर कभी हुल्लो नू कभी मल्ला लड़चका। आदिवासीर हुरमी उल्ला प्रकृतिन अदिन बछाबआ गे, प्रकृतिन उइय्या उसुरआ गे अदी ही लड़ाई लड़नर। पहें जे आदिवासी मलनर, एकर तरकी खानाबदोश ही जिंदगी उज्जनर, और बहरी ती बरनर और एसान आदिवासीर हुल्लो तिम बसका रअनर असन रअते बरआ लगनर, आर गुसन बरनर, और आदिवासीर ही उज्जना ओक्कनन हूँ आर गड़बड़ नन्नर चिअनर, आदिवासीर ही परतन, ख़ल्लन, अम्मन, ताकन, हुरमिन आर गड़बड़ नना हेलरनर। आदिवासीर ओन्टे सभ्य जाति हिके। आदिवासीरिन बहरी ती एरोर होले गा आर एकदम असभ्य बेसे एथरोर। मलदव उज्जना ओन्ना मोख़ना बेसे, अतना पुंदुरना हूँ मलदव बेसे एथरो, लेकिन आदिवासीर ही उज्जना ओक्कना का ओन्ना मोख़ना का आर गही अतना पुंदुरना आद प्रकृति ही अनुरूप नू चलरई, आर ही वातावरण ही अनुरूप नू आदिवासीर ओन्नर मोख़नर, उज्जनर ओक्कनर, आर ही व्यवहार मनी प्रकृति ही अनुरूप नू। एकसन ठंडा रई, ठंडा देश ता आदिवासीर ठंडा लायक दिकिम रअनर, गरम देश ता आदिवासीर गरम देश ता बेसे आर ही हुरमी चीज मनी। आदिवासीर एसन ठीक भर जे वातावरण रई असन आर ठीक भर उज्जनर। तो आदिवासीर ही उज्जना ओक्कना दिकिम आर ही मौसम ही हिसाब तिम आर ही हुरमी चीज मनी का ओन्ना मोख़ना हूँ अन्नेम मनी। औंगे नीम एरा कि आदिवासीर ही अक्कुन क्षेत्र नू जे भी अड्डा परतन ढसआ लगनर, परतन अरखा लगनर, का अस्ता अम्म गड़बड़ मना लगी, बिगड़रआ लगी, अस्ता अम्म ही सुती सोख गुट्ठी उर्मी बत्ता कला लगी, सोखा कला लगी, खेआ कला लगी, अदिन नीम एरा ओंगदर अक्कुन। और एकासे इबड़ा मना लगी, इबड़ा हुरमी चीज सरकार अदिन कानून कमचा की एन्ने नना लगी। अक्कुन नीनिम एरा कि जम्मू कश्मीर ता जे आदिवासी रअनर, आर असन मुसलमान मंजर केरर, गुज्जर आदिवासीर हुरमिन ती बग्गे। तो आदिवासी क्षेत्र नू आर ही परतन का अम्मन का ख़ल्लन उखड़िन का ख़ेख़लन बच्चा गे एन्दरा नन्तो, तो हुरमिन ती मुन्द हिके आदिवासी आलर ही जे एकता रई, जे आर ही जे संगठन रई, आदिवासीर ही जे उज्जना ओक्कना रई, अदिन भंग नना। तो आदिवासीर ही एकतन भंग नना गे एन्दरा नलख नन्तारा केरा कि आदिवासीरिन बाचर कि निंग्है धरम बदली मना लगी। आदिवासीरिन बाचर कि निंग्है धरम नन नेतहै बदली नना लगी, नेतहै गड़बड़ नना लगी। ख़ने आरिन बाचर कि निंग्है धरम नन गड़बड़ ननु आलर हिकनर ईसाई मिशनरीर, मुसलमान मिशनरीर, का और दूसरा धरम ता मिशनरीर। औंगे नीम ईसाई मिशनरीर गने लड़ा, मुसलमान मिशनरीर गने लड़ा, पहें ईसाई मिशनरीर का मुसलमान मिशनरीर आदिवासीर ही परतन मल्ला बचना, आदिवासीर ही ख़ल्लन उखड़िन मल्ला बचना। आर एसन हुल्लो नू अंग्रेजर ही जमाना नू बरचर, आर अक्कुन हूँ असन किम रअनर। और नीम एरा ओंगदर का जे भी नलख मना लगी आदिवासी क्षेत्र नू आद कानून लगाबअर की मना लगी। और आदिवासीर ही उज्जना ओक्कनन एकासे कानून कमचर की प्रभावित नना लगनर। अदिन नीम एरा ओंगदर, इसन हूँ इदा एरा। नीम एकासे एकासे हन्नी इदा एरा लगदर, अन्नेम अन्नेम इबड़ा ट्विटर ही ओन्टेन छोटे छोटे हन्नी होचका रअदन। तो हुबड़ा नीम एरा की समझारा और गोट्टा देश ता आदिवासीर नीम ओन गोठ मना कला। धरम ही नामे ती अगर नीम लड़ओर मला, होले नीम टुकड़ा टुकड़ा मनोर, छिंडरओर की खंडरओर की मुंजरओर कालोर। औंगे निमा गे धरम ही नामे ती कोई लड़ाई मा नन्ना रई, और धरम ही लड़ाई नम्है पुरखर कभी मल्ला लड़चका। एन्देरगे कि नम्है पुरखर धरम बेसे एन्दराम चीज मा मना लगियर, नम्है पुरखर ई प्रकृतिन मना लगियर, प्रकृति ही नियम नू उज्जा लियर, प्रकृति नू एकसन रआ लगियर आदिवासीर, अस्ता अम्मन, अस्ता ताकन, अस्ता मन्न मासन, अस्ता जीव जंतुन, अस्ता परता, तोड़ोंग, पतड़न, अबड़न आर बछाबअर की उइया लगियर, अदिन आर जिंदगी नू आर सही इस्तेमाल नना लगियर। औंगे मार इन्ना गुट्टी आर बछरका रअनर इसन। औंगे तुरु नमा गे होरमा आदिवासीर गे हंसदेव जंगल जे खंडरआ लगी मला, हंसदेव परता तोड़ोंग आद खंडरआ लगी। अदी ही विरोध नू नीम एकअम अड्डा नू रअदर होरमर अदिन बआ। और अदी ही विरोध नू, जंगल खंडरना ही विरोध नू नीम आवाज उठाबआ। अदी गे नीम अपना बइयन तिसगआ बआ। होलेम निम्है परता बछरओ, निम्है अम्म बछरओ, निम्है ताका बछरओ, और नम्है हुरमी दिकिम इद्दुती बछरओ, और नम्है एकता इदिन ओन्दरना हिके, उइना हिके, और धरम ही लड़ाई नू कभी अमके फसरा गे, एकअम धार्मिक ग्रुप ही लड़ाई बरओ, कभी अमके फसरा गे, और ई दिम नमन नम्है एकता दिकिम बछाबओ। तो वीडियो ने एरा गे निमन होरमारिन, और ओंगोन जोहार।